राजनांदगांव जिला म 100 प्रतिशत मतदान के लक्ष्य ला पूरा करे बर जिला निर्वाचन अधिकारी अउ कर्मचारी मन शहर के प्रमुख रद्दा म निकालिन पैदल मार्च अउ रैली के शक्ल म। राजनांदगांव शहर में मतदाता मन ला 100 प्रतिशत मतदान के प्रति अपील करे के उद्देश्य से जिला निर्वाचन कार्यालय के अधिकारी अउ कर्मचारी मन आज पैदल शहर के दौरा करिन। ये पैदल यात्रा में अधिकारी कर्मचारी मन मतदाता मन से बातचीत करके ओमन ला बताइन कि जिला प्रशासन डहार ले स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव कराए बर पूरा तैयारी करे गे हे। संगे संग पुलिस डहार ले सुरक्षा के कड़ा इंतजाम भी करे गे हे। एखर मतलब ये हे कि यदि कोनो मतदाता ला कोई राजनीतिक दल के व्यक्ति प्रत्याशी डहार ले प्रलोभन या लालच या डर भय दिखाए जाथे, तो ओखर तत्काल शिकायत करना चाही, जेकर से आरोपी व्यक्ति या दल के खिलाफ चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक कार्रवाई करे जाही। जिला निर्वाचन कार्यालय के अधिकारी कर्मचारी मन के कहना रहिसे कि लोगन मन ला मतदान करे बर अपील करे गिस। ए रैली ह कलेक्टर कार्यालय से शुरू होके गुरुद्वारा चौक, मानव मंदिर चौक, आजाद चौक और शहर के घनी आबादी वाला इलाका से गुजरे के बाद वापस जिला कलेक्टर कार्यालय में संपन्न होइस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।